तो भाई टाइम हो गया है 9:45 का, देख सको हो। और ललित देख लो, सुत्या है, वह उठ्या नहीं है। आज तो यो सारी कसर करा। और मेरा देखो कितने पसीने आ रहे हैं। झाड़ू पोछा कर दिया, कासण कासण रह रहे हैं और सारा कर दिया। म्हैसां का कर आई हैं, रोटी खावांगे हम 12 बजे सी। इब रोटी कोई नहीं खावे, सब्जी बना दी। तो इतना काम करण में मन्ने इतना टाइम लाग गया है। और इब मन्ने लाग रही है तस। अरे पी लूँ मैं पाणी। जय महारानी। तो थमने एक मेरी पहलड़ी वीडियो में देख्या भी होगा कि ललित का दादा गुजर गया, यानी कि मेरी बेबे छोटी, उसका सुसरा गुजर गया। तो आज मेरी काकी, ताई, भाई, भाभी सारे आवैंगे गोडा मोड़न। तो मैं इतना भाज भाज के कर ल्यूँ काम। आज मैंने सुबह उठ दिए, म्हारा एक और काम था, उसमें उलझ गई मैं, तो सारा काम न लेट होगी। काकी ताई आऊँगी तो थोड़ा और भी चा चढ़ रहा है, तो मैं भी काम करूँगी भाज भाज के न, और फिर उनके धोरै बैठूंगी, आ जाएंगी इतने में। तो ये मेरी काकी ताई आ गई थी सारी, इनती पाणी पात दे दिया था। चा बनाऊंगी थोड़ी बार में, चा तो ये नाटगी। ये देख ले काकी ताइयां में, अपने मायके की काकी ताइयां में, आड़े सासरे की काकी ताइयां में बहुत फर्क है। यो मेरी भाभी का बाबू है, वो ताऊ बैठा है, यो भाई एक और अपना, ये काकी, या गुलाबी चुन्नी आली भी काकी है, या हरी चुन्नी आली ताई है, और या जो बेड पे बैठी है भी काकी है, वो दो भाभी हैं, और वो तीसरे नंबर पे बैठी वा भी भाभी है। तो मैं इनकी वीडियो बनाऊँ हूँ। आड़े आली लुगाई के करेंगी, ये म्हारी वीडियो ना बनाइए, आड़े आली लुगाई तो नाट जाएंगी, लेकिन ये काकी ताई इन्हां नू बेरा थारी बेटी का काम है। तो सारी देख ले कती लाइन में बैठी हैं, राजी हो के वीडियो बनवावे हैं। और इतने मेरी बेबे बाला भी आ गई थी, बाला की या पोती है, बाला आज पोती ने ले रही थी। देख लो मेरी पोती, मेरी भी पोती है, बहुत सुथरी है, बहुत प्यारी लागी मन्ने भी। वो भतीजा है, छोटी भाभी ले रही, या छोटी भाभी है, अर यो भतीजा, उसके पीछे बड़ी भाभी खड़ी है। यो मेरी भाभी का बाबू है और ये मेरी काकी री इसके मजाक कर रही हैं। यो बेचारा शर्मावे है, रोटी भी नहीं खाने देंदी, सारी इतने मजाक कर रही हैं कि चौधरी है तो चौधरी के तो मजाक करेंगे। ये मेरी काकी रहे, सारी हंसी मजाक आली है। म्हारी माम जिसी माम हंसी मजाक आली इसी काकी ताई है। ओ भाई, माँ बाबू मरे पाछे हमने तो काकी ताई अपने माँ बाबू जिसी लागे हैं। वा बाला बैठी मेरी बेबे सारे में बड्डी, इसके मौसा के पीछे, और ये अपनी पोती ने ले रही है। वा ताई बैठी है, अपना राजी खुशी बतला रही है, इसके हंसी मजाक कर रहे हैं, ताऊ के मजाक कर रहे हैं, मौसा के मजाक कर रहे हैं। तो इतना तो चाले ही है हंसी मजाक, तो मौसा बिल्के शर्मावे है, ये फिर भी शर्मांदी नहीं काकी है, ये मेरी मजाक कर रही है। तो भाई दिल खुश हो गया आज काकी ताइयां ने देख के ने। घणे दिन हो गए थे मन्ने भी जाई फेटी, सारी काकी ताइयां ते फेटे, तो बहुत बढ़िया लाग्या। तो भाई इनका हो गया था फिर टाइम चालण का। वो मेरा भाई खड़ा गाड़ी धोरै, इसका ताऊ, ललित का ताऊ धोरै, और या मेरी काकी है, या तगाजा मचा रही है, या बेरा ना इसने के आग बुझानी है। तो सारी काकी ताई बैठ ली थी और इन्हें कर ली थी चालण की तैयारी। ये इब जावेंगी, अपनी बड्डी भाभी है जो बैग ले आवे थी, पहला आपने दिखाई भी थी। तो फिर हम भीतर आ गए थे, बाला इब रुक रही थी क्योंकि बाला और बाला की छोरी और ये सारे हम बैठे थे। तो ये बालक भी सो गए थे, मैंने इन खातर फिर रोटी बनाई और रायता बनाया घिया का, और फिर इन्हें रोटी राटी खाई, भाई मन्ने भी खाई और सारया ने खूब हंसी ठट्ठे करे, बोले बतलाए। और मैं दिखा दूँ थमने मेरी पोती, ये देख लो मेरी पोती है, मन्ने पछाणै है, नू देखे पछाणै, मुंह कान लखावे, रोवे है। कितनी राजी बोलूं जबकि लखावे मेरे कान, रोवे है। ओ भाई, टाइम हो गया फिर 3 का, बाला भी जा ली थी। यो मेरे घर का हाल देख लो, मेरा दुखै है सर। तो मैं एक बार इब तो करूँगी आराम, सोऊंगी, बाद में करूँगी काम। सर में दर्द हो रहा है, यो सिल्लू फोन चला रहा है, यो देख लियो सारा। इब मेहमान आवेंगे तो घर में तो फिर नुए होया करे, कोई बात नहीं, मेहमान नु कहा करे, भगवान का रूप होवे है। तो मेरा दुखै था सर, मैं लोट। बहुत बढ़िया लाग्या। माँ तो म्हारा है नहीं, काकी ताई थी, काकी ताई ने देख के न माँ जिसा फील होया। सारी काकी ताई मेरी इतनी बढ़िया है, नू माँ की ढाल बात करया करे, माँ की ढाल बोल्या करे। सारी काकी ताई कती माँ बरगी है। और भाई दिल खुश हो गया सारी काकी ताई ते मिलकर ना। मैं सो के उठ ली थी, मेरा सर में हो रहा था दर्द कती तगड़ा, गोली ते भी आराम ना लाग्या। बेरा ना जे दुख्या है ना, दुख्या तो ना करे, पर आज मेरा घणा सर दुख्या। गोली लेके मैं गई लोट, ईब लागूंगी मैं, सारा काम पड़्या है। मन्ने तो कासण कुसण सारे छोड़ छाड़ दिए थे, मन्ने नहीं मांजे। मखा इब तो सर में आराम हो लेगा जब बे मांजूंगी, किमें तो गर्मी है, कि मैं फिर गर्मी में तो सर में दर्द हो ही जा, तो मन्नै सारा काम इब कर लिया है। कासण कूसण कट्ठे कर दिए। ललित तै कही थी कासण कट्ठे करण की, उसनै करे कोनी, लेकिन मन्नै तो करणे पड़ेंगे। तो छोरा तो कड़ा काम करै था, या नस मेरी कती तगड़ी दुखै, इब भी दुखै थोड़ी थोड़ी, पर काम तो करणा ही पड़ेगा, और किसनै बताऊंगी। आज ए होया है इसा सर में दर्द, तो ना होया करै, 2 महीने हो गए थे, तो मैं गोली भी ना ल्यूं थी, बेरा नी आज थकान है के है। तो मैं इबे सारा काम करूँगी। इतने 10, 11, 10, 9, 9:30, 10 तो बजे जावेंगे। चाकी चलाणी है, लत्ते धोणे थे, लत्ते भी नी धोए आज, क्योंकि तड़के हम दूसरे काम में भी बड़ रहे थे, वो एक काम और भी था, और ये काम सारे आज बिजी थी। तो भाई मैं पहला आज तो मखा यो इतना ही काम कर लूँ, तड़के फिर यो देख ल्यो, 8 बज गए थे, 8 बजे मन्नै सारा कर लिया था। बाहर चाकी भी चला राखी सै, दिखा के ल्याऊँ थामनै। यो हारा ला दिया आज मन्नै, भैंस का बिंदोले शुरू कर दिए हैं टेकणे। यो राम रूम बरसै था तो यो हारा आला होया रहवै था, टेकण नी पाऊँ थी। कि मैं जवार जूर आवै थी, जवार जूर गेर द्यूँ थी, तो फिर उसमें घणा हा, इतना चाट की जरूरत ना थी। आज फिर जवार परसों ए से पड़ी है, तो मन्नै कल तो फिर दलिया दलिया पीस्या कोनी, आज इब चाकी चला राखी है, दलिया पीसूंगी और टेक द्यूंगी। इतना मन्नै हारा ला दिया था, दलिया पीसण लाग रहा था, फिर भैंस भी नुहाऊंगी। तो वार मन्नै ज्यादा होगी, मैं वारी 5 बजे तो मैं सो गई थी काम छोड़ के न, क्यों सर दुखै था, बताई थारे ती पहला। फिर मन्नै भैंस नुहाई, कासण कट्ठे कर राखे हैं, कासण भैंस मूस नुहा के पाणी प्याणा, नुहाणा। गर्मी में दो तीन बार नुहाणी पड़ै है, गर्मी है ज्यादा। यू गां की भी मैं सैनी सुनी बे दी थी, भैंस नुहा दी थी, यो चाट चूट टेक दिया था। और भाई चाकी चाल रही है, दलिया दलिया पीसूंगी। भी ये कासण है, इन्हें पाणी में बे दूंगी, थोड़े सूख सी रहे थे, थोड़े और तगाजे तै मंज जावेंगे। बस इब तो कासण रोटी रह रही हैं, कासण इब मांजण लागूंगी पाणी पूणी घाल कै न। म्हारा यो पाणी का, यो खारे पाणी का नलका है, थोड़ा जब बटन दाबै जब ही ठा तो ले है पाणी, पर मीठा पाणी कोन्या। फिर के करां, पाणी तो सही, कम तै कम गर्मी में भैंस नुहाण नै तीन चार बार नुहाणी पड़ै है, तो जोहड़ जाड़ा पै भैंस जांदी नी, तो यो बटन दाब दिए पाणी ठा ले, यो बहुत सुख सै। इब ये कासण कुसण बे द्यूंगी, कासण मांज मूंज कै न फिर बणाऊंगी रोटी। सब्जी बणाण की जरूरत कोन्या, सब्जी धरी है दिन आली। तो भाई आज मन्नै ये वीडियो में है इतना ही, और कुछ आगे होगा तो जरूर दिखाऊंगी। मेरी भाभी, काकी, ताई, सारी आ रही थी, दिल खुश हो गया देख के न। मन्नै भी घणे दिन हो गए थे जाई, मखा ले फेट। फेवरेट काकी थी, वा कोनी आ रही थी आज, कुछ आंट लाग गई होगी। वा मेरी और भी सारयां में फेवरेट काकी थी, तो वा भी आ जाए तो और भी बढ़िया जी लाग जावे। कोई बात ना भाई, फिर जिसका टाइम हो आगे। ये तो बणे बणा राखे हैं, आणा जाणा तो लाग ही रहा है। किसे का कुछ हो जाए जब आणा पड़ै, जाणा भी पड़ै। तो भी मैं काम कुम करके देख लो भीतर आ गई थी, शिलू बैठा है, तो राम राम भाई सारयां नै।